सूंहं तुंहिंजीअ जो सहर थी वञे, सूंहं तुंहिंजीअ जो सहर थी वञे, आज़ादीअ जो अचानक ई अमर थी वञे। सूंहं तुंहिंजीअ जो सहर थी वञे, आज़ादीअ जो अचानक ई अमर थी वञे। तूं हेलनि खां वठी आ चाह चुमी, तूं हेलनि खां वठी आ चाह चुमी, आशिक़ तोखे पाए अमर थी वञे। ऐं हिन हुस्न अॻियां ओफीलिया छाहे, हिन हुस्न अॻियां ओफीलिया छाहे। दौर जी पेनीलोप मोतबर थी वञे, ऐं मारवीअ जूं सभु अदाऊं तो वटि, मारवीअ जूं सभु अदाऊं तो वटि। जन जलवनि सां आबाद थर थी वञे, सुहिणी बि तोखे सिंगार ॾींदी, सुहिणी बि तोखे सिंगार ॾींदी। माशूक तुंहिंजो बि मेहर थी वञे, ससूअ जे सूरनि जो दरमान थिए, ससूअ जे सूरनि जो दरमान थिए। जे ही बंभोर आबाद ॿीहर थी वञे, ऐं शकुंतला बि सभिनि खां वेंदी विसरी, शकुंतला बि सभिनि खां वेंदी विसरी। ख़ुशहाल सिंध जो हर शहर थी वञे, ऐं तूं डायना ऐं वेनस खां ताक़त वठी आ, तूं डायना ऐं वेनस खां ताक़त वठी आ। सिंध हुस्न जो जीअं महवर थी वञे, ऐं नई सिंध जी ओडेसी लिखंदुसि मां, नई सिंध जी ओडेसी लिखंदुसि मां। बसि लिखणनि में होमर जो असर थी वञे, ऐं तुंहिंजी ताक़त नारीवाद खे रुख ॾींदी, तुंहिंजी ताक़त नारीवाद खे रुख ॾींदी। सभु घासबनि ते तुंहिंजो कहर थी वञे, ऐं नए दौर में बसि तुंहिंजा चर्चा हूंदा, नए दौर में बसि तुंहिंजा चर्चा हूंदा। बाघुल जे दोदे खे जे भर थी वञे, ऐं तुंहिंजी मुर्क मुर्कूं विखेरींदी, तुंहिंजी मुर्क मुर्कूं विखेरींदी। आबाद सिंध जो हर बर बहर थी वञे, सूंहं तुंहिंजीअ जो सहर थी वञे, आज़ादीअ जो अचानक ई अमर थी वञे। तव्हांजी तमामु घणी महिरबानी।